साच में मुरुक सुंदर दिसतीस। लाज नहीं लागत है रे काय मन बड़े बड़े छुआ मना है से कितना। जा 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 मातवानी होले तो के नहीं मोजरा गेलो। दे बुढ़ी एक गिलास पानी ले होला। दे बुढ़ी मोके हो 20 रुपया है कोनो होले एको पाइस दिगार। ए बुढ़ा पैसा ना खे मैं तोर छुआ मन के देमु कि तोके दारू पिए के देमु। दे रे बुढ़ी आए होई ना खे ए दे वो दाना ढिलवा है नी दे तो ना दे मो संग दोस्ती ढेर है मैं जात हो कारस टोली। जा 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 बे जा जा तो जा। ए ना का हो लगना 20 रुपया धैर इसका का लेना एको टिपनी हाड़ी पीतो पीतो रंग लागो थे। ए ना तो रोजे मोसे इसने कहिस ना देनी ना है ओले ना मोर जानी देबो नी करला। तोर जानी तो भारे के कंजूस है ना। हो ना देबो नी करेला। हो ना चल तब चल अधैर दिन ना बताए ले का जानी ना देखी पड़ी के तो जाए के चल। ओए मैडम फिर जा हाड़ी पिए। हो ना ले मैडम हाड़ी बनाई दे काटी कैसे हाड़ी देती 30 रुपया डुबनी कितना दो दुई डुबनी। ए मैडम ए तो मुरुख पतला हाड़ी के कहते हैं। ई पतला कह रहो मैं रोज दिन हाड़ी बेचत है से के नहीं जानू लेकिन कटी पतला लागो थे। ए ना मोके नहीं और प्यास मन कारो थे देखी ना मांगी चली ना चली थोड़ा मक्खन लगाई चल मगाए के दे ले। ए मैडम ऐसी ते मुरुख सुंदर दिसोती। ए तोके लाज नहीं लागत है एकन मोर दूल्हा के पोरा हो नहीं हो जानबे साचे मुरुख सुंदर दिसोती साई हाड़ी पिए ना इसकी लाइन मारेगा आई लाइन मारे के नहीं आई दे नहीं और कटी खाड़ी के तौर के मुरुख सुंदर दिसोती तो दे नहीं तो आवाज लागत है बाबा बुढ़िया मन के हनी चीने ना इसके अब का करब ना। ए ना हाड़ी तो है पतला लागत है अब का करे पतला तो लगला के तो मक्खन लगे के मैं पी देली। ए ना चल और थोड़ा मक्खन लेके के थोड़ा भागो भामे होए ना करे पड़ी रंग लागत है। ए ओ साच में जो मुरुख सुंदर दिसती लाज नहीं लागत है रे काय मन बड़े बड़े छुआ मना है से कितना के शर्म नहीं लागत है मोके साचे और धोती कर कसा मुरुख सुंदर दिसोती। जा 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 मातवानी होले तो के नहीं मोजरा गेलो। ए मैडम तो नंबर के दे नहीं काटी या आप रोज दिन रह के 12 बजे जादू जादू करके और भातार नहीं पासी नहीं पासी नहीं जानी उगो नींदा है जे रह घरी आ तारा काटी ओ रख दे रख दे रख दे रख दे हमें जाती रुक ना तो कसा मन दे रखे।